राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवा धर के आगे हंव एक ठन अउ नवा छत्तीसगढ़ी किस्सा ला। किस्सा के नाम हे संत अउ बसंत। अब्बड़ दिन पहिली के बात आय, एक शहर में एक झन राजा रिहिस। राजा के दू झन लइका रिहिन। एक के नाव रहय संत अउ दूसर के नाव रहय बसंत। दूनों राजकुमार रोज शिकार करे बर जाय अउ दू ठन चिरई मार के लाने। रानी ह दूनों चिरई ला भूंज के रख देवय। राजा जब दरबार ले आवय, त नहा धो के दूनों भुंजाय चिरई ला खावय। दूनों चिरई ला खाय के बाद राजा ह आकाश कोति निहारे, त राजा ला सरग लोक दिखाई देवय। संत अउ बसंत दूनों भाई ह किथे, "ददा ह रोज हमर मन करा चिरई ला मंगाथे, फेर एको दिन हमन ला नी दे, अकेल्ला अपने ह खा डरथे। चिरई ह कइसे लागत होही? हमू मन ला देतिस, त हमू मन खातेन।" दूनों राजकुमार ला सौंख होगे ओ भूंजे चिरई ला खाय के। दूसरइया दिन दूनों झन भूंजे चिरई में के एक ठन चिरई ला चुपेचाप खा लीन। राजा अपन दरबार ले आइस, नहाइस धोइस अउ चिरई ला खाय बर आइस। देखथे, आज तो एके ठन भूंजे चिरई हे। ओह चुपेचाप ओला खा लिस अउ ऊपर कोति देखिस, त राजा ला अंधियार दिखाई दिस। राजा रानी ला पूछथे, "आज एके ठन चिरई रिहिस का?" रानी कहिथे, "नइ राजा साहेब, दू ठन रिहिस।" राजा कहिथे, "एक ठन चिरई कहाँ गय? ओला कोन खाइस?" राजा पता लगवाइस, त पता चलथे कि ओ एक ठन चिरई ले ना ओकर दूनों राजकुमार संत अउ बसंत ह खा लेन कहिके। राजा के गुस्सा ह बगिया जथे। राजा ह तुरते राजमहल के आघू म संत अउ बसंत ल देश निकाला के हुकुम टंगवा दिस। दूनों भाई ह ओतका बेर जंगल कोति किंदरे बर गे रहय। संत अउ बसंत दूनों भाई जब किंदर के राजमहल लहुटिस, त का देखथे? राजमहल के दुवारी म ओकर मन के देश निकाला के हुकुम टंगाय हे। दूनों भाई पढ़िन। दूनों भाई बिचारा चकचका गे, हमन का गलती कर डरेन कि हमर ददा हमन ला देश निकाला दे दिस कहिके। फेर बिचारा मन का करतिन? एक गठरी में रुपया पइसा, कपड़ा लत्ता जोर के घोड़ा ऊपर लाद दीन अउ घोड़ा में सवार होके राजमहल ले निकल गे। जात जात संझा के बेरा होगे। दूनों भाई संत अउ बसंत बन में भटक गिन। भूख अउ पियास के मारे जी ह कलबलात रहय। अब का करन, कति जान? थोड़किन दुरिहा अउ गिन। बिचारा मन ह सुकुमार राजकुमार भूख अउ पियास में हलाकान होगे। सुनसान बन के भीतर एक ठन अंजोर दिखिस ओमन ला। दूनों झन अपन अपन घोड़ा ला अंजोर कोति दौड़ाइन अउ ओकर तीर में हबर गिन। देखिन एक ठन घर रिहिस हे। ओ घर में चार भाई रहत रिहिन। संत ह कहिथे, "सुनत हो भाई हो, हमन दूनों भाई अब्बड़ बिपत के मारा हरन, हमन ल रथिया भर रेहे भर जगह दे दुहू का?" त चारों भाई तुरते संत बसंत ल अपन घर में रेहे बर जगह दे दिन। बन के भीतर रहइया ओ चारों भाई मन चोर रहिन। अउ ओमन देख डरे रहिन कि घोड़ा के पीठ में बंधाय गठरी में अब्बड़ रुपया पइसा हावय कहिके। एकरे सेती चारों चोर मन दूनों भाई ल रात कन ठहरे बर अपन घर में जगह दे रहय। दूनों बपरा भाई मन चोर मन के मन ल का जानय। दूनों झन थके मांदे रहय, सूत भुलइन। अउ रुपया पइसा के जे गठरी रहय ना, तेला घोड़ा के पीठ में बंधाय छोड़ दे रहय। काबर कि ओमन तो राजकुमार रहय, पइसा कौड़ी के संभलइया तो ओकर राज में दूसर रहय। आधा रथिया होइस त चारों चोर मन गठरी में बंधाय जम्मो रुपया पइसा ल हेर लीन अउ ओकर जगह में कौड़ी ल भर दिस। भिनसरहा होइस। संत अउ बसंत दूनों भाई उठिन अउ अपन अपन घोड़ा में बइठ के आगू डहार चल दिन। जात जात रस्ता में घोड़ा बंधाय गठरी ह खलखल खलखल बाजिस। त ओमन घोड़ा ल रोक के गठरी ल खोल के देखिस। गठरी में तो रुपया पइसा के जगह कौड़ी भराय रहय। सबो बात ल दूनों भाई समझ गेन कि ओ चारों भाई ह ओ दूनों भाई ला मूर्ख बना दे रहिन कहिके। फेर का करतिन, लहुट के चुपेचाप आगू डहार चल दिन। जात जात संझा के बेरा होगे। एक ठन रुख के तरी म अपन अपन घोड़ा ला बांध दिन अउ दूनों भाई सुत गिन। बड़े भाई संत के नींद ह जल्दी पर गे अउ छोटे भाई बसंत जागत रिहिस। रुख के ऊपर म तोता अउ तोती के एक ठन जोड़ी बइठे रिहिस। तोती कहिथे, "हमर रुख के तरी म दू झन भूखे प्यासे मनखे सुते हे। एमन ल हमन कुछु खवा पिया देतेन, काबर कि एमन आज के रथिया हमर सगा हरे। अउ सगा आ हे अउ भुखाए पेट सुते हे, तेनो ह तो बने नी लागत हे।" तोता कहिथे, "बात ल तो ते बने कहत हस तोती, फेर हमर करा तो दे बर कुछु नइ हे। त हमन काला देबो? हाँ, फेर एक ठन उपाय हावय, तेला कर सकत हन। रुख तरी में आगी बरत हावय ना, ओमन हमन कूद जथन। जब हमन मर के भुंजा जबो ना, त दूनों भाई हमन दूनों झन ला एक ठन खा लिही, तहान एकर मन के भूख मिटा जही।" तोती कहिथे, "पहुना बर जान देहे बर तैयार हन, फेर एक बात हावय, जेन हर मोला खाही ना, तेन ह कालीच बिहनिया राजगद्दी पाही अउ राजा बनही। अउ जउन तोला खाही ना, ओला राजा के सिपाही मन धर के जेल खाना में डार दिही। तभो ले हमन मन के धरम ए, ए सगा पहुना के सेवा सत्कार करे के।" अइसे कहिके तोती रुख तरी के बरत आगी में कूद दिस। ओला देख के तोता घलो आगी में कूद दिस अउ जर भुंजा के मर गे। छोटे भाई बसंत जागत रिहिस। ओहर तोता तोती के सबो गोठ ल सुनत रिहिस। फेर धरम निभाए बर आघू पाछू तोता तोती ल आगी म गिरत देखे रिहिस। त ओहर उठिस अउ तोता तोती दूनों ल आगी ले निकाल के अलग-अलग मढ़ाइस अउ अपन बड़े भाई संत ल उठाइस अउ कहिथे, "भैया, ए दे भगवान ह हमर खाए बर दू ठन चिरई भेज दिस।" अइसे कहिके तोती ल अपन बड़े भाई संत ल खाए बर दिस अउ अपन ह तोता ल खा लिस। पेट ह भर गिस, तहन दूनों भाई उही रुख तरी सुत। भिनसरहा होइस, दूनों भाई आगू जाए बर तियार होए लागिन। बड़े भाई संत ह आगू रेंगिस अउ ओकर पाछू-पाछू बसंत ह रेंगिस। त का देखथे, अब्बड़ झन सिपाही मन आवत रहय। सिपाही मन संत ल पकड़ के राजमहल में ले गिन अउ ओला जबरन उहाँ के राजा बना दिन। ओ सहर के सरत रिहिस कि रोजे नवा राजा बनावे। उहाँ के राजा हर रथिया रानी के संग एक कमरा में सुते। त रानी के नाक ले दू ठन डोरी कस सांप निकले अउ राजा ल चाब देवय। फेर रानी के नाक में खुसर जवय। सांप के चाबे ले राजा मर जथे, ए भेद ल कोनो नइ जानत रिहिस। डोम मन भिनसरिया आके राजा के लाश ल ले जवय, तहां ले सिपाही मन नवा राजा के खोज में निकल जवय। जे मनखे पहिली मिले, उही ल जबरन राजा बना देवय। संत ल भी अइसने किसम के उहां के राजा बना देन। एती छोटे भाई बसंत अपन घोड़ा में चढ़ के जात रिहिस। जब ओहर राजमहल के तीर म गिस, त राजा के सिपाही मन बसंत ल चोर डाकू समझ के धर लिन अउ ओला जेल में डाल दिन। जेल म बसंत का सुनथे कि इहां के राजा हर रोज रथिया मर जथे। बसंत ल अपन बड़े भाई संत के जान के फिकर होगे, काबर कि संत ह आज इहां के राजा बने हावय। ए सब बात ल सुन के बसंत हड़बड़ा गे। बसंत अपन भाई के जान बचाए खातिर उपाय सोचे लागिस। रथिया होइस त बसंत जेल के पहरेदार ल बलाइस अउ कहिथे, "ए भाई, ते मोर विश्वास कर ले, आज मोला चार पहर के छुट्टी दे दे, चार पहर बाद मेंह लौट आहूं।" पहरेदार ह चुपेचाप बसंत के मुंह ल देखिस अउ ओला जेल ले छोड़ दिस। बसंत चुपेचाप राजमहल में पहुंच गे अउ जाके जिहां राजा अउ रानी के कमरा रहय ना, तिहां तलवार ल धर के चुप्पे लुका गे। राजा रानी सुते रहिन। आधा रथिया होइस त बसंत का देखथे, रानी के नाक ले दू ठन सुतरी कस सांप निकलिस। दूनों सांप भुइयां में आइन त बढ़िया करिया मोटा सांप बन गे अउ राजा ल चाबे बर पलंग में चघे लागिन। ओला देख के बसंत निकलिस अउ दूनों सांप ला तलवार में मार के कुटका कुटका करके टोकनी म तोप दिस अउ उहाँ ले निकल के जेल खाना में वापिस आ गे। भिनसरहा होइस, मरे राजा ल उठाए बर डोम मन आइस, त का देखथे, राजा जिंदा हावय। सब्बो झन अकबका गिन। फेर ओमन के आँखी लहू सने टुकनी ऊपर परिस। ओला देखिस त मरे सांप के कुटका ह रहय। डोम मन मरे सांप ल उठा के फेंक दिन। ओ दिन से नवा राजा के बनाए के सरत हर बदल गे। राजा बसंत हर बने बने राजकाज ल चलाए लगिस अउ बहुत खुश होके उहाँ प्रजा म रेहे ल धलिस। कुछ दिन बीतिस त चार छै झन मनखे मन राजा करा आइन अउ कहिथे, "महाराज, आपके हुकुम से नदिया में बांध बांधत हावन, लेकिन बांध ह हर बार टूट जथे। जब तक बांध में कोनो मनखे के बलि नइ देबो, तब तक बांध ह नइ बन सकय।" राजा ह दीवान जी ल पूछथे, "दीवान जी, बलि देहे बर एको झन मनखे हे का?" दीवान जी कहिथे, "महाराज, एक झन मनखे हावय, जेन ह जेल खाना में बंद हे, ओकर न कोनो आगू हे न पाछू, ओकरे बलि दे देथन।" राजा ह सुन के ओकर बलि दे बर हुकुम दे दिस। फेर राजा नइ जानत रिहिस कि जेकर बलि देवइया हंव, ते ह मोर छोटे भाई बसंत हे करे कहिके। बसंत ल जेल ले निकाल के राजा के सिपाही मन बलि दे बर नदी तीर ले गिन। बसंत ह कहिथे, "तुमन मोला बलि काबर देत हव? तुमन मोला झन मारव। तुमन काबर अपन हाथ गंदा करके पाप ल लुहू? मिही खुदे नदी में कूद के मर जथंव। तुम्हरो काम हो जही अउ मोरो काम हो जही। तुमन ल पाप तको नइ लगय अउ मेंह मर तको जहूं।" बसंत के बात ल सुन के सबो सिपाही मन राजी हो गिन। बसंत ह एक बड़का रुख में चढ़ के नदी में कूद दिस। सब झन समझिस कि बसंत मर गे, लेकिन बसंत ह नदी में कूद के तरी तरी तउँरत अब्बड़ दूरिहा निकल गे। अब एक ठन गांव के तीर म निकलिस। गांव के एक झन नायक हर नदी तीर में गाय भैंसा चरात रहे अउ आगी तापत रहय। ठंड में कांपत कांपत बसंत ओकर करा गिस। आगी तापिस त ओकर जान हर लहुटिस। नायक कहिथे, "तैं कोन अस गा? कोन गांव ले आय हस?" बसंत ह चुपेचाप रहिथे। त नायक फेर कहिथे, "तैं कोन अस बेटा? अउ काय दुख में हाबे तोला? मोला तो बता।" बसंत ह कहिथे, "मैं दुख के मारे मनखे हरंव, तैं मोला नौकरी में राख ले। मैं हर तोर सबो बूता ला करिहंव, अउ जेन देबे पानी पसिया तेला खा के तोर घर में परे रहिहंव।" नायक ल बसंत ऊपर दया आ गे। ओहा ओला अपन घर ले आनिस। नायक के एको झन लोग लइका नइ रहय। घर में नइकइन ल पूछथे, "ए लइका ल लाने हंव, ओला का हमन अपन बेटा बनाबो?" नइकइन ह भारी खुश हो जथे। बसंत ह नायक अउ नइकइन ल अपन दाई ददा मान के ओकर मन के घर में रहे बर धर लिस अउ ओकर मन के बढ़िया सेवा जतन करे बर धर लिस। नायक हर बसंत ल गाय अउ भैंस चराए के काम ल सौंप दिस अउ कहिस, "बेटा, तैं ह सब दिशा में ढोर ढांगर ल चराबे, लेकिन उत्ती दिशा में झन जाबे।" बसंत पूछथे, "काबर ददा?" नायक कथे, "ओ दिशा में एक राजा के महल हे। राजा के बेटी राजकुमारी हर राजमहल के झरोखा में बइठ के दिन भर पान ल खात रहिथे अउ पान ल पुरकत रहिथे। ओकर पान पुरकई में ना एक ठन नदी बोहा गे हे। ओला सब झन पुरकाइन नदिया कहिथे।" "त पुरकाइन नदिया हे त ओकर से का होही ददा?" अइसे कि बसंत पूछथे। त नायक ह कहिथे, "ओ राजकुमारी ह परन करे हे, जे मनखे ह ओ पुरकाइन नदिया ल एक छलांग मार के पार कर दिही ना, वोकरे संग ओ बिहाव करही।" दू चार दिन तो बसंत हर गाय भैंसा चराए बर उत्ती दिशा में नइ गिस। फेर एक दिन गाय भैंसा ल चरत छोड़ के उत्ती दिशा में चल दिस। देखिस त सही में ओकर ददा नायक ह हर चीज ल ठीक बताए रहे। बसंत हर नदी के तीर में एती ओती किंदरिस अउ एक छलांग में पुरकाइन नदिया ला पार कर दिस। नदिया के ओ पार म राजा के सिपाही मन बइठे रहय। ओमन बसंत ला धर लीन अउ कहिथे, "चल हमर राजा के पास।" बसंत कहिथे, "तुमन मोला छोड़ देवा, काबर कि मैं अपन दाई बाबू ला बता के नइ आयंव। काली ना मैं अपन ददा संग आहूँ, त राजा के पास में मैं चल दूहूँ।" सिपाही मन बसंत ला छोड़ दीन। गाय भैंसा ला सकेल के बसंत घर आइस अउ अपन ददा नायक ला सब हाल चाल ला बता दिस अउ कहिथे, "काल तैं मोर संग राजा करा चलबे।" नायक जाय बर तियार होगे। दूसर दिन बसंत अपन ददा नायक संग पुरकाइन नदी के तीर म गिस अउ एक्के छलांग में पुरकाइन नदिया ला फेर पार कर दिस। राजा के सिपाही मन दूनों झन ला लेके राजा करा गिन। सिपाही मन राजा ला सब बात ला बताइन। राजा ह सुन के भारी खुश होगे अउ अपन बेटी राजकुमारी के बिहाव ला धूमधाम से बसंत संग कर दिन। नायक के घर में अब सब झन खुशी-खुशी रहे लागिन। 4-6 महीना के बीते ले एक दिन बसंत अपन ददा नायक ला अपन भेद ला खोलथे अउ कहिथे, "ददा, मैं तोला एक ठन बात बतावंव। मैं हर ना फलाना देश के राजकुमार आंव।" अइसे कहिके अपन सब हालचाल ला बता दिस अउ किहिस, "चल ददा, हमर राज ले घूम फिर के आबो। ए बहाना में ददा दाई ला महूँ देख के आ जहूँ।" अइसे कहिके बसंत हर नायक नकइन अउ राजकुमारी संग जाय बर निकल गे। रस्ता में बड़े भाई राजा संत के राज रहिस। बसंत उहाँ रुक गे अउ राजा संत ला खबर भेजवइस कि तोर छोटे भाई बसंत आय हवय अउ मिलना चाहत हवे। राजा बसंत किथे, "मोला ए गोठ में विश्वास नइ हे। जे मनखे हर संत अउ बसंत के कहानी सुनाही, ओही मोर भाई बसंत होही।" बसंत कहिथे, "ठीक हे, मैं राज दरबार में संत अउ बसंत के कहानी ला बताहूँ।" दूसर दिन बसंत राज दरबार में पहुँचिस। राज दरबार ह खचाखच भरे रहय। चारों मुड़ा मनखे जुरियाय रहय। बसंत ह ठाढ़ होके संत अउ बसंत के कहानी सुनाय लागिस। ओह कहिथे, कइसे दूनों भाई राजा बर दू ठन चिरई मार के लाने, कइसे दूनों झन एक चिरई ला खाइन, कइसे दूनों भाई ला देश निकाला होइस, रास्ता में चोर मन कइसे लूट लीन, कइसे तोता अउ तोती ला दूनों भाई खाइन। अउ अतका गोठ ला राजा संत जानत रिहिस। एकर बाद के कथा ला बसंत हर सुनाथे। संत हर कइसे राजा बनिस, बसंत ला कइसे जेल खाना होइस, रानी के नाक ले कइसे सांप निकले अउ राजा मन ला काटे, बसंत हर ओला कइसे मारिस अउ राजा संत ला बचाइस, जेल खाना में राहत कइसे ओला बलि देन, फेर पूरा किस्सा ला बतइस। सुनत सुनत राजा संत के आंसू ह झरझर झरझर बोहाय बर धर लिस। अउ ओह अपन छोटे भाई बसंत ला पोटार के रोए बर धर लिस। दूनों भाई मिलके अब्बड़ रोइन। राजा संत ह सब झन के खूब आदर सत्कार करिस, बने बने खवइन पियइन अउ अपन भाई संत ला अपन तीर में राखिस। दूनों भाई जुर मिल के बने रहिन, कमइन खइन अउ राज करिन। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे। त संगवारी हो, किस्सा ह आप मन ला कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथव एक ठन अउ नवा किस्सा ला धर के, तब तक ले राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।